नमस्कार प्रणाम। हमें अरविंद कला कल्लू और आप सबसे एगो निवेदन करे आइल बनी, एगो आग्रह करे आइल बनी कि आजमगढ़ के जनता के सेवा करे खातिर हमने के बड़ भैया श्री दिनेश लाल यादव निरहुआ भैया आप सबके बीच आइल बनी। तो आप सबसे निवेदन बा कि आप लोग अपन कीमती वोट 1 नंबर यानी कि कमल छाप पे देके और भारी से भारी मतों से विजयी बनाई लो। और हमरा उम्मीद बा कि आप लोग के जौन भी मुद्दा हुई भैया वो जरूर पूरा करी हैं। दिनेश लाल यादव भैया अगर आजमगढ़ में जीती हैं तब पक्का विकास हुई। तो भुलाए लोग मत, 23 तारीख के अपन कीमती वोट अपन मत हमारे बड़ भैया दिनेश लाल यादव जी के देख। बहुत बहुत धन्यवाद।